بسم اللہ الرحمن الرحیم۔ اردو ریڈیو میں خوش آمدید۔ آصف اپنی دھن کا بہت پکا تھا۔ جس کام کو کرنے کی ٹھان لیتا اسے کر کے ہی دم لیتا۔ ایک بار اسے ایسی خطا ہوئی جس کی وجہ سے اس کے باپ نے اسے گھر سے نکال دیا۔ ہوا کچھ یوں کہ وہ جس دکان میں مزدوری کیا کرتا تھا وہ اس کے باپ کے دوست کی بہت بڑی دکان تھی، جہاں سودا سلف مناسب قیمت میں ملنے کی وجہ سے ہر وقت دکان پر گاہکوں کا رش لگا رہتا۔ ایک روز آصف اپنی دکان کے مالک حماد سے ایک چھوٹی سی بات پر الجھ پڑا، جس کی وجہ سے اس نے آصف کو دکان سے نکال دیا۔ آصف بہت غمزدہ ہوا اور روتا ہوا اپنے گھر واپس آیا تو اس کے ماں باپ نے اسے بہت ڈانٹا اور کہا کہ تمہیں اپنی نوکری نہیں چھوڑنی چاہیے تھی، جاؤ جا کر استاد سے معافی مانگو۔ یہ سن کر آصف بہت غمزدہ ہوا اور اس نے دکان پر واپس جانے سے صاف انکار کر دیا، کیونکہ وہ اپنے استاد کی فطرت سے اچھی طرح واقف تھا۔ ایک بار کام سے نکال دینے کے بعد وہ دوبارہ اسے کبھی کام پر نہ رکھتا۔ دوبارہ جانا صرف اپنی بے عزتی کروانا تھا، لہٰذا آصف نے وہاں جانے کا خیال دل سے نکال دیا اور ماں باپ کو صاف بتا دیا۔ وہ غصہ ہو گئے اور بولے، اب ہمارا گزارا کیسے ہوگا؟ دوسری نوکری ڈھونڈنے میں بہت ٹائم لگ جائے گا، تب تک ہم کس طرح سے گزارا کریں گے؟ یہ سن کر آصف بولا، آپ لوگ اس بات کی فکر نہ کریں، کیونکہ دنیا میں کوئی بھی رزق دینے کا ذمہ دار نہیں ہے، بلکہ رزق دینا اوپر والے کے ہاتھ میں ہے۔ اس کے سمجھانے کے باوجود اس کے ماں باپ کچھ بھی سننے کے لیے تیار نہیں تھے اور بضد تھے کہ اسے دکان پر واپس جانا چاہیے، مگر آصف کسی طور نہ مانا تو اس کے باپ کو غصہ آ گیا۔ اس نے اسے گھر سے یہ کہہ کر نکال دیا کہ جب کچھ کام کرو گے تو گھر کا رخ کرنا، ورنہ تیرا ہم سے کوئی تعلق نہیں۔ اس نے ہاتھ پکڑ کر بیٹے کو گھر سے باہر نکالا تو آصف کی ماں تڑپ گئی اور بولی، ایسا ظلم نہ کریں آصف کے ابا، میرا بیٹا کہاں جائے گا؟ زمانے کی خاک چھانتے ہوئے غلط ہاتھوں میں چلا گیا تو اس کی زندگی خراب ہو جائے گی۔ مگر آصف کے باپ پر بیوی کے آنسو اور التجا کا بھی کوئی اثر نہیں ہوا اور اس نے آصف کو گھر سے نکال دیا۔ آصف کا دل دکھ رہا تھا، لیکن ساتھ ہی وہ یہ بھی سوچ رہا تھا کہ ایک نہ ایک دن سب کو بڑا آدمی بن کر دکھاؤں گا، تاکہ دنیا میں میری بھی عزت اور قدر کی جائے۔ وہ چلتا ہوا ایک جنگل میں آ پہنچا۔ اس نے بچپن سے ہی اپنی ماں کی کہانی سنتے ہوئے سن رکھا تھا کہ جنگل سے لکڑیاں کاٹ کر بازار میں بیچنے سے امیر ہو جاتے ہیں۔ اس نے بھی یہی سوچا کہ وہ جنگل سے لکڑیاں کاٹ کر شہر فروخت کرے گا اور دنوں میں امیر ہو جائے گا۔ جنگل میں سناٹا چھایا تھا۔ دوپہر کا وقت ہونے کی وجہ سے جنگلی جانور شاید سو رہے تھے۔ آصف نے سوچا کہ یہ وقت اچھا ہے، کیوں نہ درختوں کی موٹی موٹی ٹہنیاں توڑ لی جائیں۔ یہ سوچ کر جیسے ہی وہ ایک درخت کی طرف بڑھا تو اس کی نظر سامنے لگے موٹے موٹے آموں پر گئی۔ تب اسے محسوس ہوا کہ اس نے تو صبح سے کچھ نہیں کھایا اور اس وقت اس کے پیٹ میں چوہے دوڑ رہے تھے۔ آم خاصی اونچائی پر لگے تھے، لہٰذا اسے آم توڑنے کے لیے کافی مشکل پیش آئی۔ اس کے پاس کوئی ایسا ڈنڈا موجود نہیں تھا جس کو وہ درخت کے اوپر مارتا تو آم خود ہی ٹوٹ کر نیچے گر جاتے۔ سو پہلے وہ درخت پر چڑھنے کی کوشش کرنے لگا، مگر 3 بار چڑھنے کے باوجود وہ اوپر تک نہیں پہنچ سکا، کیونکہ وہ اپنی پوری زندگی کبھی درخت پر نہیں چڑھا تھا اور اسے ایسا کوئی تجربہ بھی نہیں تھا۔ وہ مایوس ہو کر بیٹھ گیا اور سوچنے لگا کہ شاید آج آم کھانا میرے نصیب میں نہیں ہے۔ وہ بہت اداس تھا اور بھوک سے اس کا برا حال تھا۔ اگر اس طرح سے ہمت ہار گیا تو میں کبھی بھی اپنا خیال نہیں رکھ سکوں گا۔ کچھ دیر بعد اس نے سوچا اور پھر دوبارہ اٹھ کھڑا ہوا۔ اب اس نے ایسا کیا کہ کچھ اچھل کود کر کے درخت کی ٹہنی کو ہاتھ میں لینے کی کوشش کرنے لگا، مگر اس کا قد اتنا لمبا نہیں تھا کہ وہ آسانی سے درخت کی ٹہنی پکڑ کر ہلاتا اور ٹپا ٹپ آموں کی برسات ہو جاتی۔ مگر اس نے ہمت نہیں ہاری اور اپنی کوشش جاری رکھی، جس کا نتیجہ یہ نکلا کہ درخت کا ایک نیچے کی طرف جھکا ہوا بڑا سا پتا اس کے ہاتھ میں آ گیا اور اس نے وہ پکڑا تو ٹہنی بھی نیچے کی طرف جھک گئی۔ اس نے موقع ضائع کیے بغیر ہی اس ٹہنی کو پکڑا اور اسے کھینچ کر زور زور سے ہلانا شروع کر دیا، جس کا نتیجہ یہ نکلا کہ بہت سے آم ٹوٹ کر زمین پر آ گرے۔ آصف زمین پر آلتی پالتی مار کر بیٹھ گیا اور ان گرے ہوئے آموں کو اٹھا کر کھانے لگا۔ اس نے بہت عرصے بعد اتنے میٹھے اور لذیذ آم کھائے تھے، کیونکہ اس کی تنخواہ اتنی کم تھی کہ مشکل سے وہ لوگ 2 وقت کا کھانا کھاتے
अच्छे फल खाना उनकी पहुंच से बहुत दूर था। सो अब उसे आम मिले तो उसने अपनी भूख से ज़्यादा खा लिए। यही वजह थी कि आम खाने के फ़ौरन बाद उसे नींद आ गई और वो जमाइयाँ लेने लगा। आसिफ ने उसी आम के दरख्त से टेक लगाई और सो गया। वो बहुत देर तक बेखबर सोता रहा। ठीक ही कहा जाता है कि नींद तो कांटों के बिस्तर पर भी आ सकती है। आसिफ भी उस जंगली जानवरों वाले जंगल में बेखबर सो रहा था। वो मजीद ना जाने कितनी देर तक वहीं सोता रहता कि उसकी आंख शेर की धाड़ की आवाज़ से खुली। जैसे ही उसने अपनी आंखें खोली तो चंद लम्हों के लिए तो उसे यकीन ही नहीं आया कि वो कहाँ मौजूद है। वो यही समझा कि शायद वो कोई ख्वाब देख रहा है। उसने यही सोचा कि अगर ये कोई भयानक ख्वाब है तो वो जल्द बेदार हो जाएगा, लेकिन ये कोई ख्वाब नहीं था और ना ही ख्याल। ये तो एक हकीकत थी जिसे किसी तौर झुटलाया नहीं जा सकता था। शेर की दहाड़ करीब आती उन लम्हात के हकीकत होने की गवाह थी। आसिफ को पूरी बात समझ आ चुकी थी कि वो यहाँ किस तरह पहुँचा है और आज बदकिस्मती उसके ताक़ुब में है। शेर की धाड़ती आवाज़ उसके होश उड़ा रही थी। उसका दिल कांप गया। उसने दिल ही दिल में कलमा पढ़ लिया, क्योंकि वो मौत को अपने बहुत करीब महसूस कर रहा था। मैं अगर इसी तरह से शेर के रहमो करम पर बैठा रहा तो वो मुझे खा लेगा। आसिफ ने दिल ही दिल में सोचा और वहाँ से उठ खड़ा हुआ। मगर अफसोस, उसे बचाव का कोई भी रास्ता दिखाई नहीं दिया, क्योंकि चारों तरफ अंधेरा फैला था और हाथ को हाथ सुझाई न देता। दूसरे जानवरों की मिली जुली आवाज़ें भी उस सन्नाटे को ख़त्म करने की कोशिश कर रही थी और रात के उस पहर माहौल को बहुत डरावना बना रही थी। सूरत हाल ये थी कि आसिफ को उन आवाज़ों की बिल्कुल परवाह नहीं थी। उससे फिक्र थी तो सिर्फ उस शेर से बचाव करने की थी, जो इंसानी बू फिजा में महसूस करके उसे सिमट आ रहा था। उसने कुछ ही फासले पर शेर की दो बड़ी बड़ी चमकती हुई आंखों को देखा तो डर के मारे दरख्त से लिपट गया। वो दो आंखें उसके करीब आती जा रही थी। ऐसा लग रहा था जैसे ये लम्हात उसकी ज़िंदगी के आखिरी लम्हात हैं और वो अगली सुबह का सूरज नहीं देख सकेगा। बेख्तियार आसिफ दरख्त पर सांप की तरह रेंग कर ऊपर की तरफ हरकत करने लगा। जैसे जैसे शेर उसके करीब आ रहा था, वो दोनों हाथों और टांगों की मदद से दरख्त पर चढ़ता चला गया। ये अलग बात थी कि उसके हाथों पर जख्म आ चुके थे और दरख्त का खुरदरापन पाँव पर भी खराशें डाल गया, लेकिन आसिफ ने उस सब को बिल्कुल महसूस नहीं किया, क्योंकि उस वक्त उसे जान बचाने की फिक्र थी। वो दरख्त की ऊंचाई पर जाकर लंबे लंबे सांस लेने लगा और अपनी जान बच जाने पर खुदा का शुक्र अदा कर रहा था। शेर दरख्त के नीचे खड़ा होकर जहाँ भी कुछ देर पहले आसिफ खड़ा था, ऊपर की तरफ देखकर जोर जोर से दहाड़ रहा था। जैसे आसिफ की इस हरकत पर उसे शदीद गुस्सा आ रहा हो। उसने पूरी ताकत से दरख्त पर अपना पंजा मारा तो पूरा दरख्त जोर जोर से हिलने लगा। आसिफ ने एक बड़ी सी टहनी को अपने हाथ में जकड़ लिया, वरना वो शायद नीचे आ गिरता और शेर का लुकमा बन जाता। वो कुछ और कोशिश करके एक बड़ी सी शाख पर बैठा और अपने दोनों हाथों से दरख्त की बड़ी बड़ी टहनियों को थामा। उसने नीचे देखा तो शेर अब तक खड़ा उसे घूर रहा था। अपना शिकार हाथ से निकल जाने पर वो शदीद गुस्सा था, जबकि आसिफ अपनी जान बच जाने पर खुदा का शुक्र अदा कर रहा था। वो सुबह होने का इंतज़ार करने लगा ताकि शेर के जाने के बाद वो बच बचाकर जंगल से निकल सके और फिर दोबारा कभी इस जंगल का रुख नहीं करे। उसने लकड़ियां बेचकर अमीर होने का ख्वाब भी आंखों से निकाल फेंका। सच है कि अपनी जान से बढ़कर इंसान के लिए कुछ नहीं होता। आसिफ के जहन में एक तरकीब आई। उसने कच्चे आम तोड़कर नीचे शेर के ऊपर फेंकने शुरू कर दिए। वो जो बेचारा पेट की आग बुझाने के चक्कर में था, उस नई मुसीबत को देखकर दुम दबाकर वहां से भाग गया। शेर को जाता देखकर आसिफ खुश हो गया। जैसे ही सुबह हुई, वो छलांग लगाकर उस ऊंचे दरख्त से नीचे उतरा और जंगल से बाहर निकलने के लिए चल पड़ा। कहीं मुख्तलिफ जानवर चलते फिरते नजर आ रहे थे, मगर उसे डर बिल्कुल नहीं लगा, क्योंकि वो शेर की तरह खतरनाक नहीं थे। आसिफ जंगल से बाहर निकला तो उसने सुकून का सांस लिया और दूर सड़क की तरफ चलते हुए उसने पीछे मुड़कर एक नज़र उस जंगल को देखा, जो दूर से दरख्तों का एक झुंड दिखाई देता था। साथ ही उसे पिछली रात याद आई तो उसने झुरझुरी सी ली और वहां से दौड़ लगा दी। सड़क पर गाड़ियां नहीं चल रही थी, मगर कुछ ही देर बाद एक बस आती दिखाई दी तो आसिफ उस बस में सवार हो गया। बस आदमियों से खचाखच भरी हुई थी।
सीट मिलना तो दूर की बात थी, उसे बड़ी मुश्किल से बस में खड़े होने की जगह मिल गई। उसने उसी को गनीमत जाना और सवारी करने लगा। काफ़ी देर वो इसी तरह से सफ़र करता रहा। मुसाफिर अपनी अपनी मंजिल पर उतर रहे थे, मगर उसे कोई समझ नहीं आ रही थी कि वो कहाँ उतरे, क्योंकि उसकी तो कोई मंजिल ही नहीं थी। वो बेमंजिल का मुसाफिर बहुत देर तक सफ़र करता रहा। कंडक्टर आकर मुसाफिरों से किराया लेने लगा तो उसे याद आया कि उसकी तो जेब भी खाली है। उसने चलती गाड़ी से छलांग लगा दी। उसने देखा कि ये एक पुराना सा शहर था जहाँ जिंदगी हरकत करती महसूस होती। उसने चारों तरफ देखकर बगौर जायजा लिया तो एक तरफ एक बड़ा सा ढाबा होटल बना था, जहाँ बहुत से आदमी बैठकर खुशगप्पियों में मसरूफ थे। कुछ चाय पी रहे थे और सियासी बातें कर रहे थे। कुछ लोग क्रिकेट पर इज़हार ख्याल पेश कर रहे थे और कुछ लोगों के लिए मुल्की हालात पर बात करना उस वक्त की अहम तरीन ज़रूरत थी। दूसरी तरफ फुटपाथ पर एक बाजार सजा था, जहां औरतें रोज़मर्रा की चीज़ें खरीद रही थी। कुछ औरतें एक हाथ में बच्चे का हाथ थामे दूसरे हाथ में सामान का थैला पकड़े चल रही थी। आसिफ खामोशी से चलता हुआ उन लोगों को देख रहा था। एक बूढ़ी औरत जिसका चेहरा झुर्रियों से भरा हुआ था। उसका पोपला मुंह देखकर साफ जाहिर था कि उसके मुंह में एक दांत भी मौजूद नहीं है। आसिफ उसके करीब गया और बोला, अम्मा, मुझे तुमसे एक मशवरा लेना है। उसे देखकर अम्मा हैरान हुई, फिर लाठी रसीद करते हुए बोली, अरे चल हट, मान ना मान में तेरा मेहमान, भाग इधर से। होगा कोई चोरच का? अकेली बूढ़ी औरत को देखकर फ्री हो रहा है, भाग इधर से। नहीं माँ जी, मैं तो एक मजदूर आदमी हूँ। बदकिस्मती से नौकरी चली गई और बाप ने मुझे घर से निकाल दिया। मैं कोई काम ढूंढना चाहता हूँ और मेरे पास रहने का ठिकाना नहीं है। क्या आप मेरी मदद कुछ कर सकती हैं? यह सुनकर बूढ़ी औरत इस अंदाज में हंसने लगी जैसे आसिफ ने उसे कोई लतीफ़ा सुना दिया हो। क्या मैंने कुछ गलत कह दिया है माँ जी? आसिफ ने पूछा तो बूढ़ी औरत बोली, नहीं मेरे बच्चे, तूने कुछ गलत नहीं कहा, मगर मैं बूढ़ी जान भला तेरी क्या मदद कर सकती हूँ। चल मेरे साथ मेरे घर चल और बैठकर बात करते हैं। ये कहकर वो औरत अपनी लाठी को ज़मीन पर टेकते हुए आहिस्ता आहिस्ता चलने लगी और आसिफ उसके साथ चलने लगा। उसका घर एक चौड़ी गली में था और ये इलाका बहुत पुररौनक था। गली में बच्चे खेल रहे थे और कुछ औरतें खड़ी आपस में बातें कर रही थी। बूढ़ी अम्मा का घर बहुत छोटा था। एक कमरा था और छोटा सा सहन। उसके आधे हिस्से पर छत डली हुई थी। वहीं कोने में चूल्हा और खाने पकाने की कुछ चीज़ें रखी थी। आसिफ ने पूरे घर का जायज़ा लिया तो वहाँ उन दोनों के अलावा कोई मौजूद नहीं था। बूढ़ी अम्मा ने उसे एक टूटी हुई चारपाई पर बिठाया और उसने पूछा, माँ जी, आपके घर वाले कहाँ हैं? ये सुनकर वह बच्चों की तरह रोने लगी और बोली, मेरे बच्चे सब शादीशुदा हैं और अपनी अपनी ज़िंदगी में गुम हैं। एक बेटी है, उसकी शादी गांव में कर रखी है, जिसकी वजह से वो मुझसे मिलने नहीं आ सकती। बाकी दो बेटे अच्छे इलाकों में रहते हैं। उनकी ज़िंदगी के इतने जमीले हैं कि उन्हें कभी मुझ बूढ़ी की याद ही नहीं आती। आसिफ को ये बातें सुनकर बहुत अफसोस हुआ। उसे शिद्दत से अपनी माँ की याद आई और वो सोचने लगा कि उसकी माँ भी उसे याद कर रही होगी। साथ ही उसने दिल में अहद बांधा कि वो जल्दी कोई काम तलाश करके माँ के लिए बहुत सारे पैसे जमा करके घर जाएगा। उस वक्त उसके सामने माँ जी थी। कम से कम वो उन्हें तसल्ली दिलासा ज़रूर दे सकता था। सो वो आगे बढ़ा और उनके हाथ थाम कर बोला, माँ जी, आप बिल्कुल फिक्र ना करें। मैं आपका बेटा तो नहीं हूँ, मगर बेटा बनकर ख्याल रखने की कोशिश ज़रूर करूँगा। बदले में मुझे सिर्फ आपकी दुआ चाहिए ताकि मैं ज़िंदगी में कुछ तरक्की कर सकूं और आगे बढ़ सकूं। मुझे कोई लालच हवस नहीं है, मगर मैं ये बात अच्छी तरह जानता हूं कि दुनिया में जो शख्स कामयाब होता है वो इज़्ज़त के काबिल समझा जाता है। ये सुनकर माँ जी ने अपनी कमीज़ का दामन उठाया और बोली, तू बहुत समझदार है मेरे पुत्र, तुझे अल्लाह कामयाब करे, बहुत नवाजे, दोनों जहान की खुशियाँ दिखाए। दुआएं सुनकर आसिफ के चेहरे पर खुशी फैल गई और उसने दिल से आमीन कहा। कुछ ही देर बाद माँ जी उससे बातें करने लगी और उसे अपना मुंह बोला बेटा बना लिया। उन्होंने बताया कि वो अपने बेटे की राह तकती है, मगर अफसोस उनके बच्चों को उनकी बिल्कुल परवाह नहीं है। जवानी में शौहर के इंतकाल के बाद उसने बड़ी मुश्किलों से औलाद को पाला था। जो बच्चे अब दुनिया की रंगीनियों में खो गए थे और माँ को बिल्कुल भूल बैठे। शाम हुई तो दरवाज़ा बजा और पड़ोसियों के घर से माँ जी के लिए खाना आया तो उन्होंने चारपाई पर ही दस्तरखान लगा दिया और दोनों ने मिलकर खाना खाया।
माजी को न जाने कितने अरसे बाद दिल की बातें कहने वाला इंसान मिला था। सो खुद बहुत देर तक वो बातें करती रही और आसिफ भी दिलचस्पी से उनकी कहानियां किस्से सुनता रहा। रात को वहां से टूटी हुई चारपाई पर सो गया, जबकि माजी अपने कमरे में सोई। अगले दिन वो काम की तलाश में निकल पड़ा, मगर पूरा दिन ख्वार होने के बावजूद उसे कोई काम नहीं मिला। शाम के वक्त वो मायूस होकर घर वापस आ गया। माजी ने उसे उदास देखकर बहुत तसल्ली दी, उसकी हिम्मत बंधाई और अगले दिन वो फिर से काम की तलाश में चल पड़ा। आज उसने किसी दूसरे इलाके का इंतखाब किया था जहां आबादी खासी कम थी और लोगों की चहल पहल भी काफ़ी कम थी। कुछ देर वो चलता रहा और फिर जब चलते चलते थक गया तो एक फुटपाथ पर बैठकर इर्द गिर्द देखने लगा। अभी वो कुछ देर बैठा ही था कि एक शख्स उसके करीब आकर रुका और बोला, मजदूरी करेगा? हाँ, मुझे काम बताओ, मैं काम की तलाश में ही परेशान बैठा हूँ, आसिफ ने सादगी से कहा। तो वो शख्स उसे साथ लेकर चलने लगा। आसिफ सब्र का मुजाहिरा करते हुए काफ़ी देर तक उसके साथ चलता रहा। कब्रिस्तान के रास्ते से होकर अब वो शख्स पहाड़ पर चढ़ने लगा। आसिफ ने ये देखा तो चुप न रह सका और बोला, भाई साहब, वहाँ कहाँ जाने का इरादा है? पहाड़ों के बीच तो कोई आबादी नहीं है, कहीं तुम कोई क्रिमिनल तो नहीं हो? आसिफ को अब खौफ महसूस होने लगा था। परेशान होने की ज़रूरत नहीं है, मैं तुम्हें जिन्नात की बस्ती में लेकर जा रहा हूँ। आसिफ समझ गया कि वो कोई इंसान नहीं बल्कि एक जिन्न है। उसने आसिफ का हाथ पकड़ा और पहाड़ पर चढ़ने में उसकी मदद करने लगा। उसके हाथ का लम्स महसूस करके आसिफ के जिस्म में करंट सा दौड़ गया, मगर वो खुद को नॉर्मल जाहिर करता हुआ उसके साथ चलता रहा। दूर से ये इलाका एक पहाड़ी सिलसिला दिखाई देता जिसके दोनों अतराफ पहाड़ थे, मगर आसिफ ने पहाड़ की ऊंचाई अबूर करने के बाद देखा कि दो पहाड़ों के दरमियान जिन्नात का पूरा ख़ानदान आबाद है। उसे हैरत का शदीद झटका लगा। दूर से वीरान और सुनसान दिखने वाले पहाड़ इतने आबाद थे। उसने पहली बार देखा। वो जिन्नात को नॉर्मल ज़िंदगी गुजारते देखकर बहुत हैरान हो रहा था। उसने अपनी ज़िंदगी में पहली बार जिन्नात को देखा था। उनके कद इंसानों से छोटे थे और चेहरे बहुत खौफनाक थे, मगर डरने के बावजूद आसिफ को अपनी जेब खाली और नौकरी की ज़्यादा फिक्र थी, इसीलिए वो उनके साथ काम करने पर तैयार हो गया। वो जिन जो उसे लेकर वहाँ आया था उसने अपना नाम शाहनवाज बताया था और वो एक मुस्लिम जिन था। पहले दिन उसे खाना बनाने का काम दिया गया। उसने कभी जिन्नात का खाना खाया नहीं था और ना ही देखा था, लिहाजा उसने शाहनवाज से पूरी तफसीलात मालूम की और फिर खाना बनाया। जिन्नात के ख़ानदान में 20 जिन्नात मौजूद थे, मगर उनके खाने की मिकदार इतनी ज़्यादा थी कि 20 जिन्नात का खाना 400 इंसान खा सकते थे। इसीलिए इतनी ज़्यादा मिकदार में खाना बनाते हुए आसिफ का बुरा हाल हो गया और बड़ी बड़ी भारी देगें उठाकर वो थकने लगा। खाना उसने शाहनवाज से पूछ कर बनाया था और जब उसने खाना तैयार होने के बाद उसे चखा तो खाना बहुत लजीज बना था। खाना खाने के बाद बर्तनों का एक ढेर आसिफ का मुंतज़िर था, जिसे देखकर ही उसे चक्कर आ रहे थे, क्योंकि कभी उसने अपने घर में एक गिलास भी उठाकर इधर से उधर नहीं रखा था और अब उस पर इतनी बड़ी मुसीबत आ चुकी थी कि उसे जिन्नात के काम करना पड़ रहे थे। आम हालात में जिन का नाम सुनकर भी इंसान वो खौफ से कांप जाता है। खैर, जैसे तैसे करके उसने बर्तन धोए, मगर अभी वो हटा ही था कि एक लंबे बालों वाली जिनजादी उसके करीब आई और बोली, मैं इस खानदान की रानी हूँ, एक बात तुम बहुत गौर से सुन लो। हमारे खानदान का कोई भी राज इन पहाड़ों के दूसरी जानिब नहीं जाना चाहिए, वरना वो दिन तुम्हारी जिंदगी का आखिरी दिन होगा। उसने अपनी सुर्ख और बड़ी बड़ी आंखों से आसिफ की तरफ देखा तो उसका जी चाहा कि वो दूर वहां से भाग जाए, मगर उसने खुद पर काबू पाया और बड़ी अदब से बोला, आप बिल्कुल बेफिक्र रहें रानी साहिबा, मैं अपने काम से काम रखूंगा और अगर मुझे यहाँ की कोई बात मालूम हो गई तो किसी को भी कुछ नहीं बताऊंगा। ये सुनकर उस खौफनाक चेहरे वाली रानी को कुछ इत्मीनान मिला और वो बोली, ठीक है, मुझे तुमसे यही उम्मीद थी। ये कहकर उसने आसिफ की तरफ बहुत से हरे रंग के नोट बढ़ाए तो आसिफ एक दिन की इतनी ज़्यादा मजदूरी देखकर हैरान रह गया। उसने फौरन उन पैसों को ले लिया
اسے یقین نہیں آ رہا تھا کہ جنات کی طرف سے اسے ایک دن کی اتنی زیادہ مزدوری ملے گی۔ اس کے اندازے کے مطابق یہ اس کے پورے مہینے کی تنخواہ تھی، مگر اس کی حیرت کی انتہا نہ رہی جب اگلے دن بھی اسے اتنے ہی پیسے ملے، یعنی یہ اس کی ایک دن کی مزدوری تھی۔ وہ بہت خوش ہوا اور ماں جی کے لیے کچھ کپڑے اور پھل خرید کر گھر گیا تو وہ بہت خوش ہوئی، کیونکہ سالوں بعد کسی نے اتنی چاہت سے ان کے لیے کچھ خریدا تھا۔ آصف بہت خوش تھا، اس کے باوجود وہ زیادہ تھک جاتا اور جنات کا کام کرنا کوئی آسان نہیں تھا، کیونکہ ان کے کام انسانوں سے کئی گنا زیادہ محنت طلب تھے۔ آج وہ جلدی گھر واپس آ گیا تھا۔ اس نے کاغذ لیا اور اس پر لکھا، پیاری اماں اور پیارے ابا، امید ہے آپ خیریت سے ہوں گے اور میرے لیے پریشان بھی، اسی لیے آپ کو یہ خط لکھ رہا ہوں تاکہ آپ میری خیریت کے بارے میں جان سکیں۔ میں جہاں ہوں خیریت سے ہوں اور آپ کی صحت و سلامتی کے لیے دعا گو ہوں۔ زندگی نے ایسے مسائل سے دو چار کیا کہ اب یہ خواہش ہے کہ جلد از جلد اپنے پیروں پر کھڑا ہو جاؤں اور ابا کے سارے گلے شکووں کو دور کر دوں۔ اس کا مطلب یہ بالکل بھی نہیں ہے کہ میں آپ کو بھول گیا ہوں، کچھ پانے کے لیے کچھ کھونا تو پڑتا ہی ہے۔ یہ سوچ کر آپ دونوں کی جدائی برداشت کر رہا ہوں، صبر کرنے کے علاوہ کوئی دوسرا راستہ بھی تو نہیں ہے۔ میں آپ دونوں کی ضرورت کے لیے کچھ پیسے بھیج رہا ہوں، زندگی نے ساتھ نبھایا تو انشاءاللہ میں اسی طرح آپ کے لیے ضرور کچھ نہ کچھ بھیجتا رہوں گا۔ آپ کا بیٹا آصف۔ اس نے خط لکھا تو اس کی آنکھیں نم ہو گئی۔ پھر اس نے اپنے گھر کے ایڈریس پر خط اور اپنی ایک دن کی تنخواہ بھیج دی جو ہزاروں میں تھی۔ اس رات وہ سویا تو اسے اپنے گھر اور دوستوں کی بہت یاد آ رہی تھی۔ وہ بہت دیر تک لیٹا آسمان پر تاروں کو تکتا رہا اور سوچتا رہا کہ جس دن بہت سارے پیسے جمع کر لوں گا اس روز ہمیشہ کے لیے اپنے گھر چلا جاؤں گا اور جا کر کوئی کاروبار شروع کر دوں گا تاکہ کم از کم ماں باپ کی جدائی برداشت نہ کرنی پڑے۔ انہی سوچوں میں گم رات کے نہ جانے کس پہر اس کی آنکھ لگ گئی۔ گہری رات تھی، ہر طرف ہو کا عالم تھا، دنیا خواب خرگوش کے مزے لوٹ رہی تھی جب اچانک سے آصف کی آنکھ کھلی۔ اسے قریب سے ہی کہیں شور کی آواز سنائی دے رہی تھی، آواز مسلسل سنائی دے رہی تھی۔ کچھ دیر تو اس نے اس آواز کو نظر انداز کرنے کی کوشش کی، مگر پھر اس نے محسوس کیا کہ وہ آواز اندر کمرے سے آ رہی ہے۔ وہ فوراً اٹھا اور ماں جی کے کمرے کی طرف بڑھا تو یہ دیکھ کر حیران پریشان رہ گیا کہ ماں جی بہت مشکل سے سانس لے رہی ہیں اور شاید مدد کے لیے اپنی چارپائی کے قریب رکھی لوہے کی الماری پر ہاتھ مار رہی تھی جس سے شور پیدا ہو رہا تھا۔ آصف نے جلدی سے آگے بڑھ کر ان کا سر اپنی گود میں رکھا اور انہیں ہلایا جلایا تو ان کی آواز بحال ہوئے۔ آصف نے انہیں پانی پلایا تو وہ بچوں کی طرح پھوٹ پھوٹ کر رونے لگی۔ آپ خود کو اکیلا نہ سمجھیں، میں آپ کے ساتھ ہوں، وہ پیار بھرے انداز میں انہیں تسلی دلاسے دیتا رہا۔ کچھ دیر بعد وہ بولنا شروع ہوئی، میرے پیارے بچے، آج اگر تو زندہ نہ ہوتا تو شاید میں بھی زندہ نہ بچتی۔ ایسی بات نہ کہیں پیاری ماں جی، میں تو بس ایک بہانہ بناؤں۔ اگلی صبح کام پر جانے سے پہلے ماں جی کو وہ ڈاکٹر کے پاس لے گیا۔ ڈاکٹر نے ان کا معائنہ کیا اور کمزوری دور کرنے کی دوائیں لکھ دی جس سے انہیں کافی آرام آ گیا تھا۔ دوسری طرف آصف کی ماں کا رو رو کر برا حال تھا۔ وہ مسلسل آصف کے باپ کو برا بلا کہہ رہی تھی جس نے بیٹے کو گھر سے نکال دیا، یہ سوچے بغیر کہ اس بھری دنیا میں صرف ایک بیٹا ہی ہے، جو کہیں چلا گیا تو وہ تنہا ہو جائیں گے۔ عارف جو آصف کا باپ تھا بہت شرمندہ ہو رہا تھا اور بیوی کی لعنت ملامت چپ چاپ اپنا حق سمجھ کر وصول کر رہا تھا۔ جب برداشت ختم ہو گئی تو اپنی صفائیاں پیش کرنے لگا، میں نے کون سا ساری عمر کے لیے اسے گھر سے نکال دیا تھا، ایک دو گھنٹہ باہر گزار کر واپس آ جاتا، وہ میں رکھنے سے انکار تھوڑی کرتا۔ یہ سن کر ربینہ کو مزید غصہ آ گیا اور وہ بولی، بس اپنی غلطی نہیں ماننا تم، جیسے میری معصوم بچے کی ساری غلطی ہے، جاؤ اور جا کر اسے تلاش کرو۔ یہ سن کر روز کی طرح آج بھی عارف چپ چاپ بیٹے کو ڈھونڈنے کے لیے چلا گیا۔ یہ سچ تھا کہ بیٹے کے جانے کے بعد وہ خود بھی بہت اداس تھا اور چاہتا تھا کہ جلد از جلد وہ گھر واپس آ جائے۔ خیر، اس کے گھر سے نکلنے کے بعد ربینہ بیٹے کی خیریت کی دعا کرنے لگی۔ اس کی آنکھوں سے آنسو جاری تھے
और उसके चेहरे पर कई रातों का रत जगा हल्कों की सूरत में मौजूद था। अभी वो आसिफ की घर वापसी के लिए दुआ कर ही रही थी कि दरवाजे पर दस्तक हुई। आरिफ बेटे को तलाश करके इतनी जल्दी वापस नहीं आता था। रुबीना यही समझी कि शायद उसका कोई दोस्त उसके बारे में कोई खबर लेकर आया हो, तो उसने जल्दी से उठकर दरवाज़ा खोला तो सामने डाकिया एक खत और उनका मनी ऑर्डर लेकर खड़ा था। वो सलाम करने के बाद दोनों चीज़ें देकर चला गया। उसके जाने के बाद रुबीना ने बेचैन होकर खत खोला और आसिफ के अल्फाज पढ़कर उसका दिल खुश हो गया। कुछ देर बाद आरिफ मायूस घर वापस आया तो रुबीना ने आसिफ का खत उसे भी पढ़कर सुनाया, जिसे सुनकर वह बहुत खुश हुआ। रुबीना ने खत उलट पलट कर देखा मगर वहाँ आसिफ का कोई एड्रेस मौजूद नहीं था। उन दोनों को सख्त मायूसी हुई और साथ ही वो खुश भी थे कि आसिफ जहाँ कहीं भी था सद शुक्र खैरियत से था। वो ढेर सारे नोट देकर खुदा का शुक्र अदा कर रहे थे मगर बेटे की कमी दिल से महसूस कर रहे थे, जिसके बगैर उनकी हर खुशी अधूरी थी। आसिफ बेचारा जन्नात के बड़े और मुश्किल काम कर ही लेता मगर हर रोज़ बाहरी पहाड़ों को अबूर करना और पूरा दिन काम करने के बाद दोबारा उन पहाड़ों से गुजरकर वापस आना उसके लिए बहुत मुश्किल था। मगर वो जैसे तैसे अपना वक्त गुजार रहा था। हर हफ्ते वो अपने माँ बाप को खत लिखता और भारी रकम भेजकर साथ उस रकम के बारे में भी एक छोटा सा हिदायतनामा लिखता कि आधी रकम खर्च करें और आधी बतौर अमानत अपने पास रखें। दूसरी तरफ उसके माँ बाप इसी तरह करते, उसकी राह भी तक रहे थे। एक रोज़ मामूल के मुताबिक आसिफ सुबह सवेरे उठा। उस रोज़ माँ जी की तबीयत ठीक नहीं थी, सो उसने नाश्ता तैयार किया और अभी वो दोनों नाश्ता कर ही रहे थे कि दरवाजे पर दस्तक हुई। आसिफ ने दरवाज़ा खोला तो एक आदमी और एक औरत अपने 2 बच्चों के साथ रोते हुए घर में दाखिल हो गए और अंदर आकर माँ जी के पांव पकड़कर उनसे माफ़ी मांगने लगे। हमें माफ़ कर दो अम्मा, हमसे बहुत बड़ी भूल हो गई थी, तभी ये घर छोड़कर चले गए। भागो यहाँ से, बात न करना मेरे से। माँ जी ने उनसे अपना पाँव छुड़ाना चाहा मगर वो डट गए। जब तक माफ़ नहीं करेंगे हम नहीं छोड़ेंगे। वो ढिठाई से बोले तो माँ जी भी गुस्से से चिल्लाई, जब दुनिया की ठोकरें लगी तो आ गया घर याद, मगर याद रखो मैं तुम्हें माफ़ नहीं करूँगी। ये दोनों कौन है माँ जी? हुक्म करो तो अभी धक्के देकर घर से निकाल देता हूँ। आसिफ ने कहा तो वो दुखी दिल के साथ बोली, ये मेरे बच्चे थे मगर जिस दिन मुझे ये छोड़कर गए हैं मैंने अपना रिश्ता इनसे ख़त्म कर लिया था। ये कौन आदमी है अम्मा जो हमारे मामले में बोल रहा है? इससे कह दे अपना मुंह बंद कर ले, वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा। माँ जी के बेटे आसिफ की तरफ इशारा करके उनसे कहने लगा तो माँ जी ने उसको एक थप्पड़ लगाया और बोली, खबरदार अगर इस नेक बच्चे के लिए एक लफ्ज़ भी मुंह से निकाला तो। मेरा असल बच्चा तो यही है, इसी ने मेरा ख्याल रखा। उस बेइज्जती पर शहजाद शर्मिंदा हुआ और उठकर आसिफ के गले लगकर माफ़ी मांगी तो आसिफ माँ जी की तरफ देखकर बोला, इन्हें माफ़ कर दे माँ जी, माफ़ करने वाले को अल्लाह ताला बहुत पसंद करते हैं। ये सुनकर माँ जी का दिल नरम पड़ गया और वो बोली, ठीक है, तुम्हारे कहने पर माफ़ किया। ये सुनकर सबके चेहरों पर मुस्कुराहट दौड़ गई। आप लोग बातें करें, मुझे काम पर जाना है, खुदा हाफिज। आसिफ ये कहकर वहाँ से चला गया और पूरे रास्ते उसे अपनी माँ की याद सताने लगी। वो पहाड़ पर पहुँचा तो उसकी बर्दाश्त ख़त्म हो गई। वो एक बड़े से पत्थर पर बैठकर रोने लगा। काश मैं उड़कर आप दोनों के पास पहुँच सकता अम्मा अब्बा। उस वक्त वहाँ कोई मौजूद नहीं था, सो वो ऊंची आवाज़ से रो रहा था। उसने अपनी आंखों पर बाजू रखी और आंसू साफ करने लगा। ए लड़के, तुझे क्या गम सता रहा है? इस आवाज़ पर उसने आंखें खोलकर देखा तो उसके सामने जिन्नात की रानी खड़ी हुई थी। उसने हैरान होकर उसकी तरफ देखा और फिर अपनी पूरी कहानी उसे सुना डाली, जिसे सुनकर रानी के दिल में रहम आ गया और वो बोली, तुम एक समझदार लड़के हो, तभी अपनों से दूर रहकर भी सब्र और बर्दाश्त से काम लेते रहते हो। मगर ऐसी दौलत का क्या फ़ायदा जो अपनों से, अपने प्यारों से दूर कर दे। आप बिल्कुल ठीक कह रही हैं रानी साहिबा। आसिफ ने रानी की बात से इत्तेफाक किया तो वो बोली, तुम अपने माँ बाप के पास जाना चाहते हो? ये सुनकर आसिफ ने फौरन इकरार में सर हिलाया। तुमने हमारे साथ बहुत अच्छा वक्त गुजारा, हमारी बहुत खिदमत की, ये तुम्हारा इनाम है। रानी ने उसकी तारीफ के साथ ही उसके हाथ में बहुत सारे जेवरात दिए तो आसिफ हैरान रह गया। अब तुम अपनी आंखें बंद कर लो,
رانی کے کہنے پر آصف نے اپنی آنکھیں بند کی اور پھر کچھ ہی دیر بعد اسے رانی نے آنکھیں کھولنے کا کہا تو اس کی حیرت کی انتہا نہ رہی، کیونکہ وہ اپنے گھر کے سامنے بیٹھا تھا اور زیورات اس کے ہاتھ میں موجود تھے جو رانی اسے دیکھ کر غائب ہو چکی تھی۔ وہ اپنے گھر کا دروازہ زور زور سے بجانے لگا۔ روبینہ جو گھر کے اندر بیٹھی بیٹے کو یاد کر کے رو رہی تھی، جب اس نے دروازہ کھولا تو وہ بیٹے کو سامنے دیکھ کر حیران رہ گئی اور دونوں ماں بیٹا ایک دوسرے سے لپٹ گئے۔ کئی ماہ بعد بیٹے کو سامنے دیکھ کر روبینہ اپنے آنسو قابو نہیں رکھ سکی۔ یہی حال آصف کا تھا، جو ماں کے پاس بہت سکون محسوس کر رہا تھا۔ شام کو عارف گھر آیا تو بیٹے کو گھر میں دیکھ کر بہت خوش ہوا۔ وہ تینوں بیٹھ کر باتیں کر رہے تھے کہ گلی کے کھلے دروازے سے خوبصورت سی لڑکی ہاتھ میں فروٹ کی ٹرے پکڑے اندر داخل ہوئی تو آصف نے حیران ہو کر اسے دیکھا، جس کا چہرہ اس کے لیے بالکل نیا تھا۔ اسے حیران دیکھ کر روبینہ بولی، یہ ساجدہ ہے برابر والے گھر میں، ابھی 1 ماہ پہلے ہی شفٹ ہوئے ہیں یہ لوگ، بڑی نیک بچی ہے۔ جب سے اسے معلوم ہوا ہے کہ ہمارا بیٹا یعنی تم لاپتہ ہو گئے ہو، تب سے یہ روز کچھ نہ کچھ کھانے کے لیے لے آتی ہے۔ ساجدہ ڈش پکڑا کر چلی گئی تھی مگر روبینہ اب تک اس کی تعریف کر رہی تھی۔ چند دن آرام کرنے کے بعد آصف نے ایک بڑی سی جگہ خرید کر کپڑے کی فیکٹری لگا لی اور دن رات محنت کرنے لگا۔ چند ہی دن میں فیکٹری مزدوروں سے بھر گئی اور کام بہت اچھا چلنے لگا۔ آصف بہت خوش تھا اور اسے خوش دیکھ کر اس کے ماں باپ بھی مطمئن تھے۔ آصف نے اپنے چھوٹے سے گھر کو گرا کر ایک 3 منزلہ خوبصورت عمارت میں تبدیل کر لیا تو روبینہ نے اس کی شادی کی ضد پکڑ لی، مگر ہر بار وہ صاف ٹال جاتا کیونکہ وہ اپنی پوری توجہ کام پر مرکوز رکھنا چاہتا تھا۔ ایک روز شام کو آصف کام سے واپس آیا تو گلی میں کافی گہما گہمی تھی۔ ان کے گھر کے برابر میں دیگیں پک رہی تھی۔ وہ گھر کے اندر گیا تو روبینہ تیار ہو رہی تھی۔ آصف کو دیکھ کر دکھ بھرے انداز میں بولی، ساجدہ کی شادی میں جا رہی ہوں۔ اس کی ماں نے اس کی شادی کرنے میں بڑی جلدی مچائی، ورنہ میرا ارادہ تو کچھ اور ہی تھا، مگر خیر اب شادی ہو رہی ہے تو میری دعا ہے کہ خوش رہے سسرال میں۔ روبینہ بولتی چلی گئی۔ آصف نے دل سے امین کہا اور ماں سے کھانا مانگنے لگا تو وہ بولی، کھانا آج کچھ نہیں بنایا ہے، ساجدہ کی شادی میں چل رہے، وہیں چل کر کھا لینا۔ روبینہ نے فیصلہ کن انداز میں کہہ کر بات ختم کر دی، جبکہ آصف کا موڈ آف ہو گیا اور وہ بولا، ٹھیک ہے آپ جائیں، میں کچھ دیر آرام کرنے کے بعد آ جاؤں گا۔ یہ کہہ کر وہ اپنے کمرے میں چلا گیا۔ کچھ ہی دیر آرام کرنے کے بعد شادی میں جانے کی تیاری کرنے لگا۔ وہ تیار ہو کر وہاں پہنچا تو اسٹیج پر دلہن بنی ساجدہ کے پاس بہت رش لگا ہوا تھا۔ کسی بات پر لڑائی ہو رہی تھی۔ ساجدہ کا بوڑھا باپ ایک عورت کے سامنے گڑ گڑا رہا تھا، 20 لاکھ کا انتظام میں کہاں سے کروں گا بہن؟ پہلے آپ نے ایسی کوئی ڈیمانڈ نہیں کی تھی۔ وہ عورت غرور بھرے انداز میں بولی، پہلے مجھے یہ بھی معلوم نہیں تھا کہ آپ خالی ہاتھ بیٹی کو رخصت کرنا چاہتے ہیں۔ آپ نے بھی حد ہی کر دی ہے بھائی صاحب، ساری عمر کما کما کر اپنے پیٹ میں ڈالا ہے کیا؟ بیٹی کے لیے تو کچھ بھی نہیں چھوڑا۔ اس بات پر ساجدہ کا باپ شرمندہ ہو گیا مگر وہ خاموش رہا۔ 20 لاکھ کا انتظام ہو جائے تو ٹھیک، ورنہ ہم ابھی اور اسی وقت بارات لے کر واپس چلے جائیں گے۔ عورت نے لالچ کی ساری حدیں پار کر لی۔ اب بیچارہ ساجدہ کا باپ رونے لگا اور کہنے لگا، ایسا نہ کرے بہن جی، میری بیٹی سے کون شادی کرے گا پھر؟ یہ ہمارا مسئلہ نہیں ہے۔ لڑکے کی ماں کو اور لوگوں نے بھی سمجھانے کی بہت کوشش کی مگر وہ اپنی بات سے 1 انچ بھی پیچھے نہ ہٹی۔ بھائی صاحب، ایسے لوگ جو ابھی ہی 20 لاکھ کا مطالبہ کر رہے ہیں، شادی کے بعد آپ کی بیٹی کو کہاں سکون سے رہنے دیں گے؟ آپ ان لوگوں کو فارغ کریں۔ میں ابھی اور اسی وقت اس ساجدہ کا نکاح اپنے بیٹے سے کروانے کے لیے تیار ہوں اور ہمیں ساجدہ کے علاوہ اس گھر سے 1 دن کا بھی نہیں چاہیے۔ اس عورت نے جب یہ بات سنی تو خود ہی سمجھ گئی کہ یہاں سے انہیں کچھ نہیں ملنے والا، سو اپنے بیٹے اور مہمانوں کو لے کر وہاں سے چلی گئی۔ جبکہ حیران پریشان سے آصف کو ساجدہ کے ساتھ بٹھا کر نکاح کر دیا گیا۔ روبینہ کی خوشی کا تو کوئی عالم ہی نہیں تھا۔ ان کی خواہش اس طرح پوری ہوگی انہوں نے تو سوچا بھی نہیں تھا۔ دل ہی دل میں ساجدہ بھی اس رشتے سے بہت خوش تھی۔ آصف کی زندگی نئے دور میں داخل ہو چکی تھی، جہاں اس کے ساتھ زندگی کی محبت کرنے والی ساتھی ساجدہ موجود تھی۔
रुबीना और आरिफ भी घर में बहू आने से बहुत खुश थे। उसके आने से घर में रौनक हो गई थी। शादी के 2 साल बाद उनके घर जुड़वा बेटे पैदा हुए तो रुबीना ने मोहल्ले भर की दावत करके खूब खुशियां मनाई। साजिदा के माँ बाप बहुत खुश थे और खुदा का शुक्र अदा करते थे जिसने लालची लोगों से जान छुड़ाकर उनकी बेटी कदर करने वाले लोगों से मिला दी थी। साजिदा सारे घर का काम करती और रुबीना बच्चों को संभालती। यूं उनका वक्त बहुत अच्छा गुजर रहा था। रात को आसिफ थका हारा घर आता तो बच्चों के साथ खेलकर फ्रेश हो जाता। वो उससे अक्सर जिन्नात की कहानियां सुनाने की जिद करते थे। वो मज़े मज़े की कहानियां सुनाता तो उसे अपना माजी बहुत ज़्यादा याद आता, जहां उसने जिन्नात के साथ एक पूरा वक्त गुजारा था। जिन्नात के साथ गुजारा हुआ वो वक्त वो कभी भी भूल नहीं सकता था। रानी के दिए हुए जेवरात अब भी साजिदा के पास मौजूद थे, जिसे वो पहनती तो आसिफ को रानी की याद आ जाती। साथ ही माँ जी जिसने आसिफ का बहुत साथ निभाया था, कभी भी आसिफ उसे अपनी दुआओं में नहीं भूला था। एक रोज़ उसका इरादा बच्चों और साजिदा के साथ घूमने फिरने का हुआ तो वह माँ जी से मिलने के लिए भी चल दिया। वो अपनी गाड़ी में उस छोटे से इलाके में दाखिल हुआ तो वहाँ बहुत कुछ बदल चुका था। लोगों के छोटे छोटे घर बड़ी और खूबसूरत इमारतों में बदल चुके थे। बच्चे जवान हो चुके थे और जवान बढ़ापे में कदम रख चुके थे। कुछ लोग उसे पहचान कर बहुत इज्जत से मिले और अपने घर आने की दावत दी, मगर आसिफ जल्दी में था और सिर्फ माँ जी से मिलकर वापस जाना चाहता था। वो माँ जी के घर के सामने रुका तो वो घर जो बहुत छोटा और टूटा फूटा सा था, अब वहाँ एक खूबसूरत इमारत बनी हुई थी। आसिफ ने बेल पर हाथ रखा तो शहजाद ने आकर दरवाज़ा खोला और बोला, आपको किससे मिलना है भाई साहब? मुझे माँ जी से मिलना है। ये सुनकर वो बहुत हैरान हुआ और बोला, कहीं तुम भी कोई मजदूर तो नहीं हो और माँ जी के साथ इस घर में रह चुके थे? ये सुनकर उसने सर हिलाया। उसे हैरत हुई कि शहजाद ने उसे क्यों नहीं पहचाना, मगर वो खामोश हो गया। शहजाद उन्हें अपने साथ लिए ड्राइंग रूम में ले गया और फिर बोला, मेरी माँ का इंतकाल 25 साल पहले हो चुका है। मेरे बचपन में ही मेरे माँ बाप की अलहदगी हो गई थी, जिसकी वजह से मैं अपने बाप के पास रहता था और अम्मा इस घर में अकेली रह गई थी क्योंकि उनके माँ बाप दूसरे शहर में थे और ये घर मेरे बाबा ने मेरी माँ के नाम कर रखा था, जिससे वो दस्तबरदार नहीं होना चाहती थी। लिहाजा वो अकेली उस घर में रहती रही और उन्होंने ये घर नहीं छोड़ा था। मोहल्ले वाले बताते हैं कि एक बार उनके पास एक गरीब मजदूर रहने के लिए आया तो उन्होंने उसे अपना बेटा बना लिया। वो दोनों माँ बेटा की हैसियत से उसी घर में रहने लगे। दोनों को एक दूसरे का साथ मिल गया, लिहाजा दोनों ही मुतमईन थे। मगर मेरी भूली माँ उस शख्स के दिल में छुपा भेद बिल्कुल नहीं जानती थी और उस पर एतबार कर बैठी। वो शख्स अच्छी तरह जानता था कि मेरी माँ के पास जेवरात हैं जो उसने अपने कब्जे में रखे हुए हैं और वो उसी के लालच में उनके साथ रह रहा था। एक रोज़ उसने मौका पाकर माँ जी से वो जेवरात छीन लिए और मेरी माँ को कत्ल कर दिया। उसके बाद घर से फरार होकर भाग निकला, मगर उस एहसान फरामोश का बुरा वक्त ज़्यादा दूर नहीं था। वो जैसे ही रोड पर पहुंचा तो एक बड़े ट्रक के नीचे आकर मर गया। ना तो वो जेवरात उसके काम आए और ना ही उसकी ज़िंदगी बाकी बची। जल्द ही वो अपने भयानक अंजाम को पहुंच गया था, मगर वो मेरी माँ भी मन्नू मिट्टी तले जा सोई थी। अपनी पढ़ाई मुकम्मल करने के बाद अपनी सौतेली माँ के जुल्मों सितम से तंग आकर मैं उस घर में वापस आ गया जो मेरी माँ का घर था, मगर अफसोस वो यहाँ मौजूद नहीं थी। लेकिन मैं अक्सर अपनी माँ को अपने आसपास महसूस करता हूँ। हर साल मेरे घर का दरवाज़ा बजता है और एक मज़दूर आकर मेरी माँ से मिलने की ख्वाहिश का इजहार करता है। तब मैं उसे अपनी माँ के कत्ल की दास्तान सुनाता हूँ जो इस वक्त तुम्हें सुना रहा हूँ। कुछ लोग यकीन कर लेते हैं और कुछ मुझे झूठा कहकर चले जाते हैं। ये कहकर वो खामोश हो गया तो आसिफ वहाँ से उठ खड़ा हुआ। वो हैरान और परेशान था कि आखिर ये मामला क्या था। अगर माँ जी मर चुकी थी तो वो 8 माह किसके साथ रहा था? ये सवाल आसिफ और साजिदा को अक्सर परेशान करता है और वो घंटों उसके बारे में सोचते, मगर कोई सिरा हाथ नहीं आता। और आरिफ ने भी उस कहानी को खोजने की बहुत कोशिश की, मगर वो हमेशा नाकाम ही रहा।
آصف سمجھ چکا ہے کہ اکثر زندگی میں ایسے حالات اور واقعات پیش آ جاتے ہیں جو انسان کی عقل سے ماورا ہوتے ہیں، جن کے بارے میں یہ سوچ کر انسان کو اندازہ ہو جاتا ہے کہ دنیا میں انسانوں کے علاوہ بھی بہت ساری مخلوقات ہیں جو اگر کبھی کسی انسان پر مہربان ہو جائیں تو اس کی زندگی بدل کر رہ جاتی ہے۔ مگر یہ بھی سچ ہے کہ ایسے واقعات انسان کے دل و دماغ سے کبھی بھی نہیں مٹتے، اور نہ ہی ان کی یادیں۔ وہ یادیں انسان کے ساتھ تمام عمر رہتی ہیں، جیسے کہ آصف آج بھی ان تمام واقعات کو خواب و خیال سمجھ کر بیٹھتا ہے، تو رانی کے دیے ہوئے زیورات کو دیکھ کر اسے ان تمام باتوں کی سچائی اس پر واضح ہو جاتی ہے، اور پھر وہ ایک نئے سرے سے تمام واقعات کو دوبارہ سے سوچنے لگ جاتا ہے۔ ساجدہ نے ہمیشہ شوہر کو ایک نارمل زندگی گزارنے میں بہت زیادہ مدد دی ہے، اور اس کوشش میں روبینہ، عارف اور اس کے بچوں نے بھی بہت اہم کردار ادا کیا ہے۔ وہ اب اپنی زندگی سے مکمل طور پر خوش اور مطمئن ہے۔ اگر آپ کو ہماری یہ کہانی پسند آئی ہے تو لائک کیجیے، شیئر کیجیے، اور اگر ابھی تک آپ نے ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو اردو ریڈیو کو لازمی سبسکرائب کیجیے۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں۔ اللہ حافظ۔